महिला जन बाटे अगर घर देखल जा तो महिला घर खातिर तरसे नहीं बल्कि घर बनावत जाले जब वो लड़की बा तो पिता के घर ओकर आपत बा आ विवाह के बाद घर ओकर छूटेला नहीं वो घर तो बटले बा दूसर घर ओकर आपन हो जाला। ठीक कहीं से भी वो ई नहीं कहल सकेला कि वो बेघर हो गया। हम तो नहीं मानेंगे, हम तो मानेंगे महिला इतना धनी क्यों नहीं है। नारी तू कमजोर नहीं, तू प्रकृति के आधार हो। नारी तू कमजोर नहीं, तू प्रकृति के आधार हो। तू माँ गौरी जैसन मोहिनी, माँ काली जैसन विकराल हो। नारी तू कमजोर नहीं, तू प्रकृति के आधार हो। रौदा सभी के अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के बहुत बहुत शुभकामनाएं। हम खबर भोजपुरी से मिनी उपाध्याय अपने दर्शक लोगन के बहुत बहुत स्वागत करते हैं। अंतर्राष्ट्रीय महिला दिवस पे हमके ये बता बहुत गर्व महसूस होता कि हमने के देश के महिला अपनी उपलब्धि होके चाहे योगदान अपनी दोनों शक्ति खातिर अपने आपन परिचायक खुद रहल बाड़ी। महिला लोग के सम्मान और उनके गरिमा के बनाए रखे खातिर हमने के उनके समानता के व्यवहार करे के पड़ी। काहे कि हमने के विकासशील देश में ऐसा कुछ क्षेत्र बाटे जहाँ महिला असुरक्षित बाड़ी। महिला लोग के कला विज्ञान साहित्य हर क्षेत्र में आगे बढ़ी, लेकिन कुछ महिला ऐसा बढ़ी जो समाज में अपन अस्तित्व के लड़ाई लड़ रहा बाड़ी, जहाँ भेदभाव गरीबी हिंसा सारी चीजों से जूझ रहा बाड़ी। तो 8 मार्च अंतर्राष्ट्रीय महिला दिवस पे वो महिला लोग के हमनी के समानता सम्मान के अधिकार दिवावे के दिन। तो आज हमनी के जैसे बात करे जा रहा बने जा उनका नाम डॉक्टर क्षमा त्रिपाठी है। डॉक्टर क्षमा त्रिपाठी यायावरी बाया भोजपुरी के डायरेक्टर है। हम लोग सभी के बता दें कि यायावरी बाया भोजपुरी के सबसे पहला स्टोरी टेलिंग है जिसमें रोरा भोजपुरी में कहानी सुन सके। तो डॉक्टर क्षमा जी और बहुत बहुत स्वागत बा खबर भोजपुरी के। बहुत आभार मिनी जी कि हमके मंच पे ले नहीं और के लगल कि हमके इजा ले आवे चाहिए तो बहुत आभार। सबसे पहले यायावरी के बारे में हम जानना चाहब कि यायावरी वाला भोजपुरी का देखिए हमनी के भोजपुरी क्षेत्र के हैं जा भाषा के लड़ाई बहुत रहेला। मतलब कई तरह के बात होला। हम जहाँ रहत नहीं झारखंड में वो जन बाटे तो अलग अलग भाषा के लेके लोग मुद्दा उठावत रहेला बात करत रहेला। जहाँ तक यायावरी वाला भोजपुरी के बात बाटे एक तो ऐप हवे इहो जिनमा भोजपुरी भाषा में बाटे जितना कहानी हमनी के सुनी जा दादी अम्मा से आसपास में अपने देश लोक समाज के जन लोक कथा होला वो सब कहानियन के जन बाटे तन भोजपुरी रूप में हमनी के अनुवाद करके में पॉडकास्ट जैसे होला जिसे आप सब जानत तो कब्जा के बारे में वो तो हमनी के अपने ऐप में डाले जा आ लोगों के सुन सकेला। तो जैसे यायावरी वाया भोजपुरी बाटे तो एमे हम आज से आज महिला अंतर्राष्ट्रीय महिला दिवस करने के बात कर रहे हैं तो हम कुछ महिला खातिर भी जानल चाहब कि का यायावरी वाया भोजपुरी पे जोन महिला मतलब जे के पास सर्टिफिकेट लेके जे महिला बहुत पढ़ल लिखल लेके तो उनकी खातिर का कोनो ऐसा चांस बाटे कि यायावरी वाया भोजपुरी में कुछ कर सकेली। देखिए योग्यता कोनो इंसान के का हो सकेला कई बार आदमी खुदे नहीं जानेला तो अंदर कितना कला बा कला खातिर कोनो सर्टिफिकेट के जरूरत नहीं होला। हमनी के टीम से बहुत लोग इतना जुड़ल बटे जो एक होला कि ओकरे अंदर से मतलब आजीवन जब से जन्म ले लो तब से अंदर कुछ बाटा अच्छा करे के ऐसा लोग हमनी के जोड़े नहीं जा। जैसे मान लिया भोजपुरी में क्यों बोला था थोड़ा भी अगर वो साक्षर बा लिखे के जाना था तो वो अपने अलग अलग कहानी का अनुवाद वाला जो काम बाटे हमने के अनुवाद कर सकेला। अनुवाद करके उन्हें अब महिला लोग भी बहुत तो बाटे हमने के टीम में भी बाटे बिल्कुल जो महिला अच्छा बोले के जानत हुई उनके खातिर बहुत अच्छा एगो आधार बाटे। महिला लोग ऐसे नहीं के कि कोनो भी काम नहीं कर सकेली, घर बैठलो काम कर सकेली चाहे तो एजू भी आके काम कर सकेली। तो जैसे हम ये जानना चाहते नहीं कि जैसे ये भोजपुरी से जुड़ल बा भोजपुरिया क्षेत्र में बहुत महिला लोग बाड़ी जे भोजपुरी में काम कर रहल बाड़ी, लेकिन कितना देखते नहीं कि का कितना मुखर बाड़ी का बाड़ी एक बारे में रोरा का कहो। देखिए भोजपुरी क्षेत्र के लोग जिन बाटे एक पर्दा में रहे वाला लोग होला कि कोनो बात कहेला तो एक पर्दा में कहेला। भोजपुरी लोकगीत के अगर आप सुनी ना तो शुरू से आप देखब कि भोजपुरी में महिला नोक झोंक
अपन घर में जो कष्ट परेशानी बहु क्यों गेहूं बहु बहुत मीठ मीठ तरीके से प्यारे देके हाँ अपन कर ही लगा तो जितना संस्कार गीत होला था जितना घर में गीत नहीं होला ना कहीं महिला के भड़ास भी होला में रोपनी सोहनी का टाइम भी महिला गा गा के करेगी वो में बहुत कुछ बात अगर क्यों दर्द जरल चाहे एक भोजपुरी क्षेत्र के महिला लोग के तो लोग के गीत सुन ले जाने क्यों के तरह के बात कौन परिस्थिति बा हाँ लड़ाकू टाइप के जो बाटे मिजाज नहीं रखे लिए बोलिए मीठा हाँ लेकिन बोलिए मीठा लेकिन अब हमके लगा था कि महिला लोग के सिर्फ गीत गवाने से आगे ही निकले बा कुछ अगर कहल चाह रही तो मुखरित होके कहे शिक्षित होके कहल बहुत जरूरी बात है आदमी कही तबे आदमी आगे बढ़ी परेशानी तब बस समझा जा सके यहाँ तक छीने को पड़ता अधिकार खाली दूसरा क्यों समझ के उनका अधिकार दे देते हैं दुनिया नहीं क्या क्षमा जी महिला के अरोड़ा हिसाब से कि महिला के कौन व्यवस्था बाटे जो महिला के सबल बना सकेला देखिए महिला के सबल बना के सबसे बड़ा जन होला ना चीज वो होला कि अपने ऊपर भरोसा अगर कोनो महिला के अपने ऊपर भरोसा बा तब वो शिक्षित भी हुई तब भी मतलब कई बार का होला कि लोग के अपने ऊपर भरोसा नहीं रहेला शिक्षित होते हुए भी बहुत परेशानी सहेला ठीक तो शिक्षा के साथ साथ कोनो महिला के अपने ऊपर भरोसा होके चाहिए कहीं भी अगर कुछ बुरा ओकरे साथे होता तो ओकर आवाज उठावे के जज्बा होके के चाहिए ओके हमेशा अपने मतलब जो बाटे जो ओकर अस्मिता बा ओके साथ लेके अब बाकी सब तो हथियार है शिक्षा मतलब पारिवारिक सपोर्ट जन होला अपने परिवार के लोग जन आदमी के खुद अंतर मन से अपने खातिर लड़ के चाहिए तो वो बहुत जरूरी बात है जैसे लोरा कहनी है कि अंतर मन से लड़े के चाहिए तो जैसे हमनी के लागे लकबुकास क्योंकि सपोर्ट रही तो हमनी के आगे बढ़ती जा कबू कबू ऐसा होला कहे कि बुझाला अपने आप में ही तरोरा का कहब कि जैसे कहला कि आदमी समाज जो बाटे घर से ही शुरू होला हमनी के मोहल्ला के कितना योगदान होके चाहिए घर के का योगदान रहे के चाहिए ऐसा रोड़ा पे का कहब देखिए इस तरह सवाल हमसे कि पहले ही पूछ ले है हमके बहुत ठीक लगा लेकिन कोनो व्यवस्था होला तो ओकरा ठो मतलब व्यवस्था हमारी ढांचा बना देला जैसे हमनी के भारतीय परंपरा में परिवार एक व्यवस्था है परिवार व्यवस्था में का होला कि एक एक सबके दर्जा एक ओहदा रहल मिल बटे ठीक देश भी उस तरह चलता वो एक व्यवस्था बा तो वो व्यवस्था के हम कहीं नहीं की नकार वो बहुत जरूरी है हमके लगातार अनुशासन करने की व्यवस्था बहुत जरूरी है लेकिन उनमें सब कोनो खाली ऊपर जेंडर बेस्ड में अगर महिला है तो ये काम करे पुरुष समय ये काम करे हमके लगता है सबके एक दूसरे के सपोर्ट होगा सपोर्ट के बहुत जरूरत बा अगर कोनो पुरुष ही घर में कोनो महिला आधार नहीं की उनके खातिर अगर उनके आगे बढ़े से पहले अगर कोनो महिला सपोर्ट ना होके तो कोनो पुरुष भी सफल नहीं हो सकेगा बिल्कुल नहीं क्योंकि सपोर्ट महिला के पुरुष के महिला के सपोर्ट की जरूरत है जैसे एक गाड़ी के चारों पहिया बराबर हुई तब काम हुई ना वही तरह परिवार में महिला और पुरुष दोनों अगर बराबर नहीं है तो वो घर सबसे आगे जाए वो देश आगे जाए वो समाज आगे जाए तो हमारे तो यह कहल है क्यों से आगे गए कोनो होड़ नहीं खेला कि महिला आगे चल जाए पुरुष के पीछे छोड़ दे पुरुष आगे चल जाए महिला पीछे छोड़ दे ये नहीं हो सकेला दोनों बराबर चली ना समाज बहुत आगे जाए हाँ वो में आपस में सामंजस्य भी बढ़िया होके के चाहिए एक दूसरे का सम्मान करे इज्जत प्रेम विश्वास ये सब एक तरह से जरूरी हो रहा है जी बिल्कुल बहुत जरूरी है जैसे कि ये सोशल मीडिया के समय चला था तो उन्होंने कहा देखते आदमी कहा था कि अब भाई पैसा कमाल तो बहुत आसान हो गई बा घर में हम भी कुछ करते ही जा आराम से सोशल मीडिया पे डाल के आदमी पैसा कमाता लेकिन इसे सोशल अपराध भी होता तो रौरा का बुझाता कि कितना हद तक ठीक बाटे और कितना हद तक बेकार बाटे कोनो चीज जब सुविधा आवेला ना तो ओकरे साथे कुछ परेशानी भी तो लेके आवेला कवनो निबंधो लिखे जगह लेकिन के सिखावे नहीं जाता हमें लाभ हानि दोनों बतावल जाला तो ये लाभ हानि के साथ में एक पैकेज में आवेला तो अगर हम सोशल मीडिया पे कुछ करते हैं हमने की जो बाटा जो संदेश जम जाए सोशल मीडिया के माध्यम से ही जाए ना कहीं कहीं तो हमने अच्छा करे को अच्छा कर दिया तो ये अच्छा बा लेकिन वही में कहा जैसे आजकल लड़की लेकर लोग के हम देखते हैं जैसे कोनो चीज के जो आपदाकी हो जाला ना कि जल्दी से हम वायरल हो जाएंगे 1.5 मिलियन में लोग हमारे व्यूअर हो जाए फॉलोअर्स हो जाए तो उनमें का होला कि कभी कभी का ज्यादातर अखबार के पन्ना पटल पर मिला था कि इन्हें तरह के साइबर क्राइम हो गई इन्हें तरह जो बाटे आजकल से हम एक नया कॉन्सेप्ट सुनी है कि डिजिटल अरेस्ट होता लोग अच्छा खासा पढ़ा लिखा लोग भी हो जाता तो सतर्क रहना बहुत जरूरी बा तो महिला चाहे पुरुष केहू के भी सतर्क जरूरी बाटे
लेकिन महिला तो घर के आंगन में भी सतर्क रहे, जी बिल्कुल। घर से बाहर निकले तब सतर्क रहे, गली मोहल्ला समाज कहीं भी जाकर सतर्क रहे। हाँ, आ सतर्क देखिए रहना हम जरूरी ये बा। चीज कहते नहीं कि अगर कोनो महिला होले तो लोग कहेला कि काहे महिलाओं को कहा जाता है कि वो ऐसा करे। देखिए अगर कोनो ऑफिसर बा चाहे कोनो बहुत ओहदा के लोग बा तो ओकर साथे 4 बॉडीगार्ड रहेला ना, काहे बिल्कुल खातिर? काहे कि उनका रक्षा करे खातिर वो ओकरे अदा अंदर करवा वो है। योग्यता बा हाँ। कि जोने के कहीं न कहीं खतरा बा, हम्म, इसे 4 आदमी रखवाली करते रहेला। तो महिला हमेशा से उतना वो सब ओहदा से बढ़ा नहीं, ठीक। तो महिला के दूसरे भले बॉडीगार्ड रखने की जरूरत नहीं है, लेकिन वो अपन समय सीमा अपन सुरक्षा के खातिर हर चीज व्यवस्थित तरीके से करके चले। देर रात निकले कौन जरूरत बाटे, हमके लगता है ये चीज कि अगर हम बहुत देर रात तक निकलते हैं लोग अगर समाज में रोकने तो रोको भाई, हमके सुरक्षित रहेगा, इसलिए हम बहुत आगे जाएगा। बहुत देर रात तक बहुत जरूरत नहीं है तो नहीं निकले चाहिए, ठीक बात। हमके अपन सुरक्षित रख के अपने आप के हमके अपन काम करेगा, ये चीज हम कह चाहते हैं कि सुरक्षा बहुत जरूरी है, सुरक्षित रहने पे ही हम अपन काम कर सकेंगे। जी बिल्कुल। तो जैसे हम ऐसा औरत लोग खातिर आप का कहल चाह जे अपने आप के अपने मन में अपने सब कुछ दबा के बैठल बाटे कि छोड़ा अब तो हम कुछ कह ना सकेंगे, अब हम ये एज में पहुंच गए नहीं, इतना ज्यादा उम्र हो गई, तो औरत का कहब कि ये औरत लोग के क्या करे के चाहिए? हमके तो नहीं लगता कि उम्र के कोनो पड़ाव में बाटा तो ये स्थिति में ला देला कि उनके क्यों आदमी अपन कुछ कह ना सके। हमने के वेद पुराण में लिखा गया बाटे कि एक स्टेज के बाद आदमी के का बा एक आश्रम रह गया, वो आश्रम में का वो निरर्थक थोड़ी बैठत रहे, वो बहुत कुछ नया करत है, बहुत कुछ। तो हर इंसान के हर एक पड़ाव पे नया कुछ कहले को खातिर हमेशा रास्ता रहेला। बस ये बा कि वो चीज को तलाश है, अपने हुनर के समझे हो। बहुत जरूरी है। महिला खातिर तो सबसे ज्यादा जरूरी बाटे ना, ऐसे कि महिला लोग का है कि एक समय के बाद विवाह हो गई, पढ़ाई लिखाई पूरा भइल, ओकरे बाद से का भइल कि वो परिवार देखे लगे, पति बा बच्चा बा परिवार बा, ओकरे बाद से थोड़ा टाइम आवेला कि खाली होला। तो फिर अगर ऐसे ने लोग सोचे कि नहीं हमके खाली बस पार्टी करे बा, अब हम कुछ और नया नहीं कर सकेनी, तो ये गलत है। ऐसे कि उस समय महिला सबसे फुल एनर्जी में रही, इतना ओकर लगे अनुभव हो जाला, घर की व्यवस्था संबंधित से ओकरे लगे इतना अनुभव हो जाला कि कौन व्यवस्था नहीं देख सकेले। हमके तो लगला उस समय महिला और मजबूत हो गई, कुछ भी महिला इतना मजबूत होने के बावजूद भी समाज में लोग के महिला कोनो घर नहीं, चाहे मायका हो के चाहे ससुराल, तो लोग का सोचत रही इतना मजबूत होला के बावजूदो ई काहे एक तरह के सुने के मिलेला। महिला के घर नहीं होला इतना ही खोल सकेला, महिला की पूरा दुनिया है हालांकि, महिला जननी। हाँ आप कह लो जला आधा दुनिया, हालांकि आधा दुनिया का हम तो मानने की पूरा दुनिया है, लेकिन महिला दिन बाटे अगर घर देखा जा तो महिला घर खर्च तरसे नहीं बल्कि घर बनावत जाले। जब वो लड़की बा तो पिता के घर ओकर आपत बा, आ विवाह के बाद घर ओकर छूटेला नहीं, वो घर तो बटले बा, दूसर घर ओकर आपन हो जाला, ठीक। कहीं से भी वो ई नहीं कह ले सकेला कि वो बेघर हो गया, हम तो नहीं मानेंगे। हम तो मानेंगे महिला इतना धनी क्यों नहीं है, सब दिमाग के घर बनावत कैसे सोचता आधा गिलास पानी में क्यों भरल क्या है क्यों आधा क्या है, बहुत अच्छा लगा थोड़ा से बात करके। लेकिन लास्ट में हम जात अपने दर्शक लोग खातिर जरूर हम चाह कुछ कही कि महिला लोग के का आगे करे के चाहिए, कुछ महिला लोग खातिर करी का कि अंतर्राष्ट्रीय महिला दिवस पे हमने के बात करी रहा। हम तो सबसे पहले अपने दर्शक लोग से ये कहब कि देखिए बहुत हम सुने नहीं कि लोग काहे महिला के ही सतर्क रहे कहेला। हम चाहे नहीं कि हर इंसान सुरक्षित रहे, तब वो अपन पूरा जितना कुछ वो कर सकेला वो कर सकेला। तो महिला सुरक्षित रहे, जितना हो सके सार्थक सोचे, सार्थक करे, और समाज में हर महिला बहुत कुछ कर सकेले। हर इंसान के लगे वो चीज भगवान जी देले बना कि वो कोनो काम कोई चाहे तो अधूरा नहीं छोड़ी करी। जी बिल्कुल। तो महिला लोग बहुत शुभकामना बा, सब अपन महिला लोग अपन रक्षा खुद कर सकेले, बस अपने आप के तलसले की जरूरत बा। एक ही साथ जय भोजपुरी।